बस्तर के चित्रकोट जलप्रपात के खूबसूरती ला रात में देखे बर पिछले सरकार के कार्यकाल में लगाए गे रिहिसे लाइट अउ खंभा, फेर अभी तक ओमा बिजली लाइन नइ पहुंचे। पर्यटक मन ला होवत हे एकर ले निराशा। देखव हमर खास रिपोर्ट। पिछला कांग्रेस सरकार के कार्यकाल में छत्तीसगढ़ के नियाग्रा कहे जाने वाले चित्रकूट जलप्रपात के सौंदर्य वृद्धि बर जिला प्रशासन डहार ले जिला खनिज न्यास के मद से राशि खर्च करके बड़े-बड़े लाइट यहाँ लगाए गे रहिस हे। एखर बर खंभा सहित बड़े लाइट के व्यवस्था भी करे गे रहिस हे, लेकिन अभी तक के वर्तमान राज्य सरकार डहार ले एक खंभा में बिजली के सप्लाई नहीं करे गे हे। एखर से यहाँ अभी भी रात के चित्रकूट जलप्रपात के भव्य नजारा लोगन देखे से वंचित हवे। बिजली की लाइन के संगे संग यहाँ ट्रांसफार्मर के भी व्यवस्था नहीं हो पाए। एखर से अभी भी पर्यटक मन यहाँ रात में रुक के चित्रकूट जलप्रपात के नजारा देखे बर तरसत हें। स्थानीय लोगन मन के कहना है कि प्रशासन और शासन ला जल्दी ही यहाँ चित्रकूट जलप्रपात के सामने जौन खंभा में लाइट लगाए गे हे, ओला चालू करे बर प्रयास करना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।